अभी हम लोग बैठे हुए हैं पूरे म्यूजिकल चेयर में। अच्छा। अभी देखिए कांति भाई देखिए, देवव्रत जी देखिए इधर। निदान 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 है ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ ಆಗಿಲ್ಲ ಆಗಿಲ್ಲ ಇಲ್ಲ ಮ್ಯೂಸಿಕ್ ಆಫ್ ಆಗಿಲ್ಲ ಇನ್ನು ಸ್ಟಾರ್ಟ್ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಪ್ಲೇ ನಿದಾನ್ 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 ಮಾನಿ प्ले स्टार हाँ रनिंग ढिंका चिका ढिंका चिका ढिंका चिका ढिंका चिका ए ए ए ए ढिंका चिका ढिंका चिका ढिंका चिका 20 आंटी आउट को तुम गलत जगह से घुस रहे हो, आगे से नहीं यहाँ से घुस रही है। नहीं तो आउट हो जाएगी। गलत गलत खेलने आउट नहीं हम गलत गेम नहीं खेलने वेस्ट जाना। चलो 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 रेडी ಚೇರ್ ಯಾರು ಮುಟ್ತಾರ ಅವ್ರು ಔಟು. ಓಡೋದಲ್ಲ ಡ್ಯಾನ್ಸ್ ಮಾಡಬೇಕು. ಡ್ಯಾನ್ಸ್ ಡ್ಯಾನ್ಸ್ ನಾನು ಯಾವ ತರ ಮಾಡ್ತೀನಿ ಅದೇ ತರ ಮಾಡಬೇಕು. ಓಕೆ ಚಿಕ್ ಚಿಕ್ ಗಾಡಿ रेडी रन दी ना। एक सेकंड बोल 2 मिनट में करते हैं। ಕೂತ್ಕೊಳ್ಬೇಕು ತೇಜಸ್ ಕೂತ್ಕೊಳ್ಬೇಕು ಹಾ ಹಾ ಹೇಳಪ್ಪ स्टॉप स्टॉप बेटा नोटन कर एड़ा एड़ा विनर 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 फिर हिमानी फर्स्ट प्राइज ना। हाँ तालिया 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 इला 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 इला